अस्सलामुअलैकुम प्यारा ॿारो, मां तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद चवां थी पंहिंजे मोंटेसरी 1 सिंधीअ जे क्लास में। अचो त बाबा सबक़ जी पढ़ाई कयो। प्यारा ॿारो, जीअं त असां फे फानूस ताईं पहिरियां पढ़ी ऐं लिखी आया आहियूं, अॼु असां पढ़ंदासीं फे फूकणो। फे फूकणो, फे फीथो, फे फणी। फे फूकणो, फे फीथो, फे फणी। फूकणो, फीथो, फे फणी। अचो त बाबा लिखण सिखऊं। फे फूकणो, फे फणी, फे फूकणो। फे फूकणे के घणा टुपका आहिनि बाबा? 4। फे फानोस के हिकिड़ो टुपको हूंदो हो ऐं फे फूकणे खे 4 टुपका। फे फूकणो। ऐं बाबा पंहिंजे कॉपी जे पेज में फूकणो ड्रॉ करे उन खे बि कलर ज़रूरु कंदा, कलर करे पंहिंजे ग्रुप में मोकिलींदा। फे फूकणो, फे फूकणो। इट्स योर होमवर्क बेटा। ओके बेटा, अल्लाह हाफिज़, टेक केयर।